जय श्री कृष्णा मित्रों, आज का लाइव तस्वीर मैं आपको बता रहा हूँ। टैक्सी लेके आया हूँ मैं। गौशाला के आगे प्याऊ लगी हुई है, जिसमें सड़क चलते यात्री पानी पीते हैं गौशाला में ठहर करके। तो जिस जगह अपन आज पानी के मटके लेके जा रहे हैं ठंडे, पुराने ज़माने में लोग इस पानी के मटकों का दान करते थे और आज भी करते हैं। आज पांच पानी के मटके दे रहे हैं। मदन जी सुतार बाढ़सर चूरू से, फ्रॉम कमला इंटीरियर मुंबई अंधेरी। ले हाकरा हाकरा टाल लियो बोलो, कोई फूटड़ो मत लियो मतलब। और पांच मटका दे रहा है भळे दिनेश कुमार पुत्र श्री दलपत राम जी सुतार, गांव बरड़वा, भूंगरा, शेरगढ़, आप दे रहा है। और पांच मटका दे रहा है भगवान सोनी लुआवट, पुत्र श्री स्वर्गीय घेवरचंद जी सोनी लुआवट। आप द्वारा टोटल 15 मटका पानी का यात्रियां के पीण वास्ते दे रहा है। जटे भरा बढ़िया बढ़िया देख दियो मतलब 15 हुई तो जी, हैं? काफ़ी बड़ा मटका है, मोकलसर का मटका है। और पुराने जमाने में लोग बामणां ने पानी पावता, प्याऊ में मटका रखावता, पीपल में पानी नावता। ए पुरानी परंपरा ही जना लोगां के सत माते, ए जो सब काम भगवान की कृपा हूँ सुख शांति पूर्वक घर में पार पड़तो। बडेरा के भाई लोटो पानी पावड़ो आडो आयो। हमें लोटो पानी कुण ही को पावे नी, खुद एड़ी स्थिति है, 20 रुपया बोतल खुद खरीद र पिए, मटका कुण मेले मल। रज दुनिया में धरती बीज नी गमायो, एड़ा भी भला आदमी है। जको ए पानी का मटका, पांच मटका दे रहा है दिनेश कुमार पुत्र श्री दलपत राम जी सुतार, गांव बरड़वा, भूंगरा, शेरगढ़। और पांच मटका ही दे रहा है थारे, कॉपी के मांय म्हारे लिखोड़ा है, नाम तो भूल गयो दे रहा है जगह का। पांच मटका मदन जी सुतार बाढ़सर चूरू। हाँ, पांच मटका थारे होनी जी दे रहा है, मतलब बबलू। और नाम का मोटा भाई भगवान सोनी पुत्र श्री स्वर्गीय घेवरचंद जी सोनी। लावड़ा ऐस का है? ऐस का, ऐस का। हैं? कोनी, मटका लाऊं जितना बिक जावे, हम क्या कहेंगे, मंदिर हो, सीधे डिग्री हरू कर दिए। कता दिन पहला गाड़ी उतारी आ? हगड़े हियाळे में उतारी। हाँ। अच्छा। हणा तो मैं बेचूं जको भाव उठे मिले, बस काई करना। हैं? हणा मैं बेचूं जको थोड़ा तो महंगा है, मटका के थे 500 रुपया लो, 500 रुपया मटके का भाव। 500 रुपया में माल लग दे, कोई हम 500 रुपया घणा लिया। 500 रुपया लिया एक मटके का, बस 500 रुपया मटको मतलब, हैं? हमें मटका दे कोन करो काई, मटका महंगा कर दिया, भरे कोन मालक। ओए, अपन आज मटका मैं तो भरां सा प्याऊ, मैं मटके के पानी होड़ थोड़ी हुवे बे, मतलब जो फ्रिज वाला पिए है, वो बीमारी को घर है, कुछ मटका को पानी तो अलग ही हुआ करे। होड़ हुवे कोन जणे तो। कोरोना 2 साल बड़ा है मटका। बडेरा कदी बीमारी को पड़ी नहीं। मटका को पानी को पड़े बडेरा बीमार। मैं आज तो जी 15 मटका। हैं? हावल जमाइयो मैं पूरा ही मतलब। टैक्सी में धीरे धीरे ले जाना पड़े, कोई जंप वगैरह आवे भी जी। हैं? नहीं, नहीं, बढ़िया जमाई, मन तो जमाना आओ कोन वो भाई, ड्राइवर ने लायो हूँ, गाड़ी किराया कर लायो, 800 रुपया में मटका घातना हारू। हमारे टैक्सी वालो धीरे धीरे ले रहे थे, लोड गए हो गाड़ी वाला। कहीं जाते हैं? जांगू, हदरी। हदरी का जांगू। थारे इत लोड में है, गाड़ी कितना साल हो राखो? मैं 4 साल है। 4 साल हो गया हूँ। मने पर साल पर हूँ थारा टाइम बड़ ले गयो मटका तो। पर थार 20 मटका ले गयो पहले साल हूँ थार कने तो। 20 मटका लेन गयो पर मला। तो पानी का मटका ठंडा पीण वास्ते ले जा रहे हैं। आप सभी को जय जय श्री राम, जय श्री कृष्णा। कोई भगत भाई पानी रा मटका वास्ते सेवा देनी चाहे तो भी तावड़ियो घणो है अठे तो। तावड़ियो घणो है, मोबाइल तापमान, मोबाइल ही बंद हो जी। कता लाया गिणर गाती बोलो। 11 आया है? 3, 3, 6, 3, 9, 10, 11। हाँ। बड़ा कोई भाई गायां वास्ते प्याऊ में आगे कोई ठंडो पानी पिलावण कोई सेवा देनी चाहो तो भेळा भेळ मटका ले जिया हाट है। इस संस्था का QR code है, आप भी पानी के मटके का 500 रुपया ले, एक मटके का, एक मटके का 500 रुपया ले इंजिया तो है। बड़ो कोई मटको देराणो चाहो, थारा नाम प्याऊ में रख दां भाई। QR code है, गौशाला खाते में आप डाल दियो पया, कोई मटके का देराणो चाहो तो। हैं? ये मटका दे रहा है, देखो भाई, पांच मटका तो दे रहा है। लिखोड़ा मेरे नाम मदन जी सुतार बाड़सर चूरू, फर्म इंटीरियर मुंबई, पांच मटका बळ दे रहा है। दिनेश कुमार पुत्र श्री दलपत राम जी सुतार, गांव बरड़वा भूंगरा शेरगढ़, और पांच मटका दे रहा है। घेवरचंद जी सोनी स्वर्गीय यादगार में उनके पुत्र भगवान सोनी और बबलू सोनी द्वारा पांच मटका दे रहा है आपकी उम्र रखने वास्ते। 15 मटका आ गया पूरा, हैं? थोड़ा हमका महंगा कर दिया हमारा। महंगा पड़ेगा। हैं? महंगा, 500 रुपया मटके का महंगा घणा। महंगा घणा हो जाता। वो बाड़ो पूरो थारो ही है? वो लारलो। अच्छा, कुंभार समाज गयो हूँ। मां काम गात जमा हो, कोई लावे, कोई मेणी देणी। मेणी आपुड़ लार आऊं ना दी मेणी। मटका में ढकण कोनी थारे देवण को, ढकणी बगरा को। अरे बेटा, मार पार्टी है बे सलमाई कला। बट नहीं, पार्टी है सलमाई कला में लगा दां बट को। ओ एटी दो खुद है। हैं? तावड़ी घणो पड़ेगा, 1 मिनट, छिया बैठो। ओ हो हो हो। तावड़ पड़े, ऊके तावड़ पड़े हो। पाणी का मटका ले जावण आयो मित्रों, प्याऊ में रखण वास्ते, बैसाख को महीनो है। हाँ, जय श्री राम, जय गौ माता। कुण बोलो? भगवान की कृपा, धन्यवाद। मैं तो अठे आवड़ो मटका ले जावण कोई प्याऊ में रखण वास्ते ठंडो, मतलब बैसाख महीनो है, जन बैसाख में मैं कोई ठंडो पाणी पी है जन ओ लो आउट आवड़ो। आप कुण बोलो? निवाई तहसील हूँ बोलो यो? अच्छा, अच्छा। हैं? हाँ, कतरा रुपया भेजा थे? 500। हाँ, ठीक, आ गया। चेक कर दियो। हाँ, ठीक, ठीक, आ गया, आ गया। ठीक साहब, ठीक। धन्यवाद। धन्यवाद साहब। ठीक साहब। तो भाई पाणी का मटका आप प्याऊ में ले जा। कोई इच्छा है बैसाख महीने में कोई गौशाला में प्याऊ है आगे लागूड़ी प्याऊ के मांय मटका आप ले जाओ, कोई हड़क बोंदो आदमी पाणी पी ही, आंतरो आशीष दई। आप भी कोई सेवा देणी चाहो तो गौशाला खाते में पइया घात सको हो। आपरो दियोड़ो दान अमर रही। हैं? बैसाख महीनो आयो, बैसाख में कहे ठंडो पाणी बडेरा कहे, लोटो पाणी पावड़ो आडो आयो। मैं हेठ तापड़ा बिछाई दो हाचा टैक्सी में। तो कहे बिछाड़ो हुई नहीं। अरे आगी रे, होते फुट देना।